कर हमें प्रार्थना विनती करब, पूजा करब। हम चला माँ धर्मेशी हमार आदिवासी कर भगवान के वहाँ जाकर हमें के बहुत अच्छा सुख और शांति मिले, हमार दुख दुख दूर होवेला। से हमें चला टोका जा चला। हाँ सुनीता दीदी, ते कहाँ रोज जाइसला, हर बिखाई बिखाई के ते जाइसला पूजा करे और कैसन पूजा होवेला सरना में का करे ना और का ले जाइसला? सरना जले हमें के पूजा पाठ करे के ले पूजा करे जाइला। सरना में हमार मंदिर है के आदिवासी के मंदिर, एक पेड़ के नीचे भगवान के याद करीला, धर्मेश के याद करीला। से हमें के चला टोंका जाए के लिए बहुत अच्छा लगेला। से सब मिलजुल के जाब तो और अच्छा लगी। से मैं सब भाई बहन गांव को सब मिल के जाब और हमारे धर्म के भी बचाव, समाज के भी बचाव और भगवान के याद करब ताकि हमें सुख और शांति दे। आज आज ऐसा दुनिया है कि दुनिया महामारी से फैलला है, से ले हमें भगवान करे हमें प्रार्थना विनती करब। अगर हमें सरना माय धर्मेश बाबा हमारे प्रार्थना के सुनी, खले के दूर करी, किनार करके रखी और हमें के सुख और शांति दे और ये कोरोना वायरस से भी बचे हमें के भी। हाँ सुनीता दी ठीक कहा थी, लेकिन क्या करबे हम इनके तो जाए मन तो करेला चाला डाल काल की अब आजकल थोड़ा थोड़ा बोले ना मैं अब ताला डाल चाला धारा मामिल कर लगे कहना तो करब तो कहिला जाए मन भी करेला, लेकिन क्या करबे हमर दादा भौजी यहाँ और माँ बाप कहें कि चाला डांट डाले भूत धरेला, भूत बता धरेला और गाछ वृक्ष में चढ़ाएला, उ शैतान चढ़ाएला, का पूजा करे जब पूजा पाठ करे कह के जाए नहीं देवेला। मान तो लागे कि हमरो पूजा कर जाती, पूजा करले बहुत चंगा लगेला, लेकिन आदमी ये करे से मन के लगे कि का लागेला पूजा करले, पूजा करले इतना बढ़िया लगे, लेकिन हम इनके जा कहिले लेकिन मना कर देवेला। हम इन का करब यह सोची कि कोई अगुआ में रह पाए और जब अगुआ खाए सेहे उनका ओ मन जैसे कहे तैसे हम इनके मान के सुनीला और जानीला बोले सुन के हमरो के जवाब लगे, लेकिन घर घर का आदमी मना हम इनके मना करे ना बोले डरा जाइला और हम इनके नहीं करवास लगेला, लेकिन का करबे करे से करवास लगेल दुनु। जे भी सुनीता दीदी थान कहा थे तब सब बढ़ने के लिए कहा थे। अपन आदिवासी धर्म का ये पूजा है के सरना धर्म जी के भगवान के इसे माने ना सब चीज पूजा दुख संकट दर्द तथा सबके दूर करेला। इतना चाला है हम इनके इतना दुख तकलीफ दूर करेला तो हमें जाए के दिखिला, लेकिन हमें दीदी चाला में पूजा करेले का लगेला और का का लगे से के हमें कोनो नहीं जानीला। अच्छा नहीं जानेला कोई बात न के सरना माँ धर्मेश में पूजा करके भगवान को याद करके कोई उसे पैसा नहीं लगेला। हमार सरना माँ धर्मेश के याद करके बहुत ही आसान तरीका है। हमें के भगवान का देवल एक लोटा पानी और फूल और अगरबत्ती और चावल ही लेके हमें सरना माँ धर्मेश के देवीला कहीं की है सरना माँ ऐसे धर्मेश बाबा तोरे देवल तोर वरदान कर देवल पानी फूल तोरे देवल के हमें तो के देवत ही तो जैसे सुख शांति है अच्छा ही से हमें शरीर और काया के रखले करके कहिला और कोई अथी नहीं लगेला बहन तो जाबे या पैसा नहीं लगी। और दूसरा पूजा करे के लिए तो हमें के पैसा लगे, फल फूल किने के लिए, मुर्गी मुर्गा किने के लिए हम पैसा लगेला, लेकिन यहाँ पैसा नहीं लगेला। चले जाए के लिए बहुत आसान है, बस एक लोटा पानी केवल बस मान हो चाहिए जाए के लेकिन रुचि हो चाहिए। चले हमें जा सब भाई बहन मिल के तो बहुत अच्छा हुई। हमारी दीदी जाए के दिन दिखी लगी कैसन लागेला और कैसन हम इनका दुख दुख सुख दूर होवेला। तनिक सरना माय और धर्मे बाबा का नाम लेवक और पूजा पाठ में तनिक ध्यान देवक, लेकिन विश्वास करके जा मन तो एक बार लगेला नहीं कि का के जाब का करब कैसन लागी का के काम धाम छोड़ के जाब हम ले इतना टाइम रखे जाए, लेकिन जाए के दिन दिखी ला जाले का होवेला सब पता लगी। तुहिन तो कहाला अथी ऐसा करब वैसन करब कहाला, लेकिन हम देख तुहिन तो कहल कि फल फूल दे के देवता के मना कहाला, लेकिन नहीं हम तो उकर पहले पुरखा से मुर्गी चेंगना और छेगरी और सुअर देवीला और हमें ऊपरे से मना दाना करीला और ओहे देवीला पहले से पुरखा वाला मान देते यहाँ से मान के हमें कैसे छोड़ब और नी देवा भोले नी धारी हमें उनके छोड़ी नहीं सकीला। ऊपर ले हाड़ी भी देवीला। फिर से ऊपर ले पहले कुछ को हमारे देते हैं हाय ओके हम नहीं दवा बोले। अगर हम के कुछ प्रॉब्लम हुई तो देख पहले से फल फूल देता है तो कोई बात नहीं, लेकिन हमें नहीं छोड़ा। हमें ओहे देते ना है बूढ़ा बूढ़ी से मन के देवा और हमें नहीं छोड़ा। हम एहे एहे मन तो हमार पहले कर हमार माई बाप अनपढ़ रहे, अनसमझ रहे, बुड़बक रहे से, लेकिन सरनामा धर्मेश कर देवत रहे, मानत रहे। ऊ होएला भूत पूजा, शैतान पूजा होएला, देवत रहे वो देवी देवता के। लेकिन हमें के कौन सच्चा है और कौन गलत है से के जाने का जरूरत है। आई हमें समझदार होली और हमार धर्म सरना है के और सरना के मंदिर में मान के हमार चला मा धर्म के गिन यही तरह ले हमें मंदिर रूपी सरना में जाए के एक गाछ के नीचे हमें मंदिर मान के भगवान धर्मेश कर याद करीला। लेकिन हमें नी देवी देवत रहे और देवे ना, लेकिन वो हमार थाली तपान मुर्गी और खसी बकरा कर बलिदान देवेला से कि हमार सरना में धर्मेश बाबा नी खाएला नी पिएला। उके हमार उके खाएला शैतान भूत प्रेत खाएला और उके हमें खैला प्रसाद के रूप में खैला, तो वो हमें के शांति और चंगा नहीं देवेला। उके हाड़ी के पीला मार जेल हमें के लड़ाई झगड़ा होएला, माठ मीट खैला, हमार शरीर काया छूत हो जाएला, से हमें के सुख शांति नहीं मिलेला। और भूत हमें जितना दिन देवीला उतना दिन खाए के उके कुछ दिन आराम रखेला और उ खाए के और भूख लगे तो और हमारे शरीर के नुकसान करे, बाथा दे, दर्द दे, तकलीफ देवेला। लेकिन हमार सरनामा कभी ऐसा नहीं करेला। सरनामा एक लोटा पानी और फूल और चावल में ही हमें के सुख और शांति देवेला। जहाँ कहीं भी रहा धरती के मानीला, हमें आदिवासी धरती पूजा के माने वाला है कि जिस जगह धरती है सह जगह हमें धरती माई के गिन छुई के गिन प्रणाम करब। हे धरती माता, हे चला माँ, हे धर्मेश बाबा, हमें माथा तीरा है, दुख है, तकलीफ है, हमें संकट में हमें दूर करबे कही के कहिला कहब। हम हमें बहुत हमें प्रार्थना के भगवान धर्मेश चला माँ हमारे प्रार्थना के सुनेला और हमें के सुख और शांति और चंगाई देवेला। हाँ दीदी, सच्ची में देवेला। तो इतना कहा चीज तो के तो सही में सुख दुख सुख दूर हो गेला की चल तो मनी हमियो जाए के दिखिला, लेकिन चला यो धर्मे बाबा का तनी विश्वास रखिला। ये विश्वास रख के हमिन के का फल मिलेला आप कह के दिखिला आवत रूप मनी दीदी। और वो भी तो हमें पक्का विश्वास करब और पक्का विश्वास करब। ऐसे तो अगर सुख चैन लगी तो हमें नहीं छोड़ा भात भी फैल के जा। तो हमें सरना जाए के लेकिन एकजुट हो के हमें सरना चला माँ धर्मेश का पूजा करे सेवा करे जाती। भैया बहिनी मिली जुली निंगय देवरे दमययोय देवरे दाम। भैया बहिनी मिली जुली निंगय देवरे दमययोय देवरे दाम। निंगय के नोरंगे बरे दमययोगो हे मगे चिके आशीर्वाद योगो हे मगे चिके आशीर्वाद। मिली।